हाँ, ले बताव गा। अरे, ए टूरा के लायक तो कोई टूरी बता गा। पैसा ला हस? दू झन डोकरा रोजी में लड़की खोजे के काम करथे। ये दे, इही लड़की आय। वाह, ये तो परम सुंदरी हे। अरे ओ बबा, कहाँ हे? का काम रहिस जी? काली लड़की पता करे बर आए रहे हों, आज अउ आ हों। ठीक हे न त, मिहित में ना। अउ सब बने बने जी? मोला छोड़, ते बता, तोला त भूत धर ले रिहिस कहात रिहिस यार। तोला कुछ दिखाओं? का? अरे, ये तो फुंडी गाँव वाला लड़की हरे। एकर फोटो तोर पास कइसे? ते मोर साढ़ू भाई बन जाबे ना, त ओला भौजी के नजर से देखहूं। मोला तोर ऊपर यकीन नहीं है। भाई, मैं कमीना जरूर हूँ, लेकिन गद्दार नहीं। दोस्ती के लिए अपन जान दे सकथों, त ये बेंदरी टूरी मन का चीज है? हाँ, उसने करबे सियान, चाहे कुछ भी हो जाए, वो साले चोरहा नहीं, मोर साढ़ू नहीं बनना चाहिए। हाँ यार, मैं कैसे भूल गे रहूं, ते भी तो एक लड़की हरस। तोला भी एक दिन काकरो शादी करना है, मोर से शादी कर ले। अबे, पहली मैं एला बोले हों, मैं एकर संग शादी करहूं। अबे ते जान फुंदी गाल वाले कर। साले मोर एको झन बेटा नहीं है, इसी के बेटा बराबर रख ले हों, तो साले मोर बात ल काटथे। नालायक है साले। डोकरा ला डोकरा। भग बे। ते भग बे। हंसी से भरपूर लड़की खोजइया 11, 31 दिसंबर को केवल अपने सीजी शो यूट्यूब चैनल पर।